मारे हामी आंगळियां उठार केवे, माँ, तू काई करियो? बा माँ केवे, बेटा, मैं तने मोटो करियो। बोले, खेड़ी बांटका ने कुण मोटा करिया? बाने कुण मोटा करिया? अरे बेटा, मैंने तो 9 महीना पेट में राख्यो, बस। एड़ा कलयुगी बेटा है, माँ थारा 9 महीना रो भाड़ो ले ले। एड़ा दुष्टी नाजोगा भी धरती माथे बैठा, राते 11:35 रुपया री शीशी पियोड़ा। बाने ठा कोनी माँ काई चीज हुवे, बाने ठा कोनी माँ कितनी मोटी मूर्ति हुवे। साहब, इस धरती पर यदि भगवान की मूर्ति देखनी है आपको, यदि आपको भगवान के दर्शन करना है, तो दिन उगते ही सबसे पहले अपनी माँ को जाके प्रणाम कर लेना, आपको सब कुछ मिल जाएगा, सब भगवान के दर्शन हो जाएंगे। यदि आपने माँ से प्रेम किया है तो, यदि आप माँ के पास रहते हैं तो, यदि आप माँ से प्रेम करते हैं तो, आप माँ को प्रणाम करें सुबह जाके, और बा माँ कत्ती आंतड़ी में आपने आशीष देवेला, जा रे बेटा, थारो दिन दूणा रात चौगुणा, लक्ष्मी को बासो होवे घर में। ये होती है माँ। आ माँ बहुत बड़ी मूर्ति है। शीतलता देखनी वे तो माँ कने जाओ, शालीनता देखनी वे तो माँ कने जाओ, प्रेम देखणो वे तो माँ कने जाओ, सबूं मोटी अरे ममता देखनी वे तो माँ कने जाओ। साहब, माँ बहुत बड़ी मूर्ति है। कितो दुख दर्द छाती में लेर घूमे तो भी आपां ने कदी कोनी कियो, बेटा मैं थारे कारण इतनी दुख पाई। इस धरती पर माँ सबसे बड़ी हेंठी छाती वाली है। कणी माँ ने जार पूछो आप, माँ ने जार पूछो, माँ मैं जन्म लियो, थोड़ा हलो कम करजो लारे भाई साहब, चाय केतली ट्रांसफर कर दो। हाँ, कभी माँ ने जार पूछो, दो घड़ी कने जार, ए माँ, मैं बड़ो वियो, मैं जन्म लियो धरती माथे, मैं जन्मियो उन दिन थारे शरीर में कतो दुख वियो, कतो दर्द वियो, ई माँ ने पूछो जार। सजनो, ई धरती पर ऐसी कोई माँ नहीं है जो आपरो दुख बता सके, नहीं बतावेला। बा के बेटा तू टाबर है, क्योंकि बी माँ ने ध्यान एक दुख मैं पाई, इने दुख नहीं देणो है, इने दुख नहीं बताणो है, वो मारी सेवा करेला सरवण बणन। लेकिन साहब, लास्ट में ठा पड़ी कि सरवण तो लुगाई लेर नागौर में सेपरेट रेवे है। खैर, माँ तो लारे चीरा में निंदाण करती फिरे है। काई करे, नाम सरवण राख दियो तो काई वियो, राशन कार्ड तो न्यारो बणायोड़ो है। घासलेट अलग लावे, चीणा री दाल अलग लावे, पछे मायता रा टूंपा देवे, वा रे सरवण वा। राती ओई केरा पोंदरा, हैं? थारा माँ बाप तो खेड़िया छांगता फिरे है, हैं? अरे मैं तो कहूँ, जो माँ बाप का नहीं है, ओम डिगरना उसको धिक्कार करता है। जो माँ बाप का नहीं है, मैं तो थूकता नहीं उस आदमी पे। क्यों, मने तो ऐसे आदमी की जरूरत है ही नहीं धरती पर। अरे जो माँ का नहीं, वो किसी का भी नहीं है। गौ माता का नहीं है, अपनी जन्म देने वाली माँ का नहीं है, भारत माता का नहीं है, किस काम का है वो? क्यों धरती पर बोझ है? क्योंकि बेटो वे तो सरवण जेड़ो। सरवण वो था साहब, अबे तो लोग संसार में घर घर में है। मीराबाई घर घर में बैठी, राणाबाई भी है, कर्माबाई भी है, फूलाबाई भी है, लेकिन वे सतवंतियां आपरो नाम अमर कर गई। आज नागौर ने दुनिया ओळखे, पहली नाम लेवे नागौर को, क्यों अठे सतियां जन्म ले लियो। ए राणाबाई जी जाला जी धूण की बेटी, हरनावो पुजवा दियो। आ कर्माबाई मकराणो तहसील कालवो गांव डूडी जात, जीवण जी डूडी री बेटी कर्माबाई दुनिया ने पुजवा दी। 12.25 मण खीचड़ो जीमने सांवरियो सेठ कालवा गांव में आयो। कालवा में पधारिया, 12.25 मण खीचड़ो 40 दिना में जीम लियो साहब। ऐसो भाव हुई नागौर की धरती में। इसलिए माता पिता की सेवा करने का अपना बहुत बड़ो फर्ज बने है। क्योंकि भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे, घणा दिरावे रमेकड़ा, घणा दिरावे बांकिया। अरे माँ बाप आपां ने छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा गरासिया देर दोरा घणा घिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करनी भूलजो मती। अरे मायता री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया डोकरा को पद एक दिन आपां ने पाणो है। दादा तो आपां ही बणां कोई कोई रा। भाई, आपणा दादा है ज्यूं आपां ही कोई रा दादा बणां, दादा तो बणां, दादा बटन खोले जगह नहीं। कई कहे दो बटन खोलेड़ो मैं दादो हूँ, तू दादो कोनी, तू तो कांटो नीचड़ो, गुंडिया खोल लगाई दादागिरी करे। दादागिरी करे तो हाथ चौक में। थारे ठा पड़े घासलेट में कितो एकदम है। दादा बणेंगे आपां भी, आपां दादा बणेंगे, आपणो तो बहुत टेढ़ो मामलो हो जाए। क्यों? ए डोकरा तो 1956 में जन्मियोड़ा। यार 25 तक, 2028 तक गाड़ी हाली है। 30 तक आ जाए घणो, मेथी रा लाडू, हूंठ का लाडू खाड़ो, 30 तक काट लिया। हाँ, इतना ही जब लास्ट में पछे हैंड ब्रेक खांचणो ज पड़ी। थे गाड़ी कितना दिन तक आओ? आज हम नहीं कहते, जमाना कहता है। हाँ। अब 2030 के बाद में आपणी भी उम्र चालू वेला। 2 मिनट सोचो आप, 2030 के बाद में आपां कोई रा पिताजी बणां, कोई रा दादाजी बणां। अबे उघाड़ माथे जका म्हारा युवा भाई है, आने मैं निवेदन करणो चाहूं, बूढ़िया ने तो कहवां कांई, बूढ़िया तो आपणा मायत है। उघाड़ माथे ने आ चीज कहणी चाहूं, आपां कोई रा दादा बणांला 2045 में, 2055 में, आपणो कांई ढंग वेला, विचार करो, आपणो कांई ढंग वेला। आंकी सेवा चाकरी तो खुद हाथां कर ली, ए तो आपणे कोन हीड़ो हाथ कोन करवायो। आपणी सेवा कुण करेला? आपणा पोता, आपणा बेटा, काच में ही कोन करे। क्यों? अरे साहब, this is education for English medium। संस्कार आने दिया कोनी आपां, धोक देणो आने हिकायो कोनी, रामा सामा करणा टाबरां ने हिकाया कोनी, खाली स्कूल बस में घालिया अर पाछा घरां अर घरूं पाछा स्कूल में। संस्कार, अब हमजो, आपणो कांई ढंग वेला। ए घर में लीरिया कड़ो लागोड़ा और मार्बल को आंगणो लागोड़ा और आपां दादा बण्योड़ा 45 साल री उम्र में, ए चिंटिया मिंटिया पिंटिया इंग्लिश मीडियम पढ़्योड़ा दादा ने ठेड़ी, दादा is going out। उणनो टांगड़ो पकड़ी दादा रो, दादा is out। कणी दादो भैंस का ओला में, कणी गायां छपरा में। आपां री आ हालत वे साहब, बहुत भूंडो मामलो हो जाला। जण महात्मा केवे, आप यदि माता पिता री सेवा करोला तो टाबरां ने दिखाओ कि बेटा, आ माँ बाप री सेवा यूं वे, आपां बेरी सेवा करां ज्यूं आपणी सेवा भी बे करेला। आ एक विचार करने की बात है, कभी सोचना अकेले खड़े होकर कि यदि मैं म्हारा माँ बाप री सेवा करूं तो म्हारी औलाद भी म्हारी सेवा। आ बात हाची वे तो ताळी बजाजो, हाची वे तो ताळी बजाजो, बाकी जरूरत कोनी। हाँ, आ चीज मैं क्यों कह रहा हूं, आज बहुत दुखी है गायां और बूढ़िया मायत। मैं जाऊं जठी मने कई गांव में एड़ी चीजां मिले, मने बूढ़िया लोग किया करे, ओम जी थे हेंग रात गायां, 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 गायां रा गाओ। कणी म्हारे बूढ़िया रो के बोरो रेडिया माथे जो उघाड़ माथिया कांई ठा। ए गुटका रा ठोको म्हारी सेवा करणी हरू कर दे। हाँ, मेला तो बोरां ने जावे चोरां ने। हे भाई पाछो हूँ दो गुटका री पुड़ी ले, 3 दिन पाछो बळे, हाल तानसेन लावण ने बम्बई गयो है। जिते बाई लारे भूखा मरो भले। हाँ? इसलिए आजकल युवा बहुत मार्ग भटक रिया, बाने म्हारो निवेदन है, गौशाला रे, गौ माता रे साथ साथ मायतां रो भी आप बहुत देखने को फर्ज बणे। माँ बाप की सेवा करना आपणो बहुत मोटो उद्देश्य है। थारा गीत गाऊं वेंडो, भक्ति उधर जे तो। बाबा के न्याल कर दिया, बूढ़िया री बात कर दी आज, काळजो ठंडो वेगो है। हाँ, कुण केवे जी बूढ़िया री बातां, कुण केवे, किने जरूरत है बूढ़िया री? लेकिन आपां ने जरूरत है साहब, बहुत जरूरत है, क्योंकि घर में बूढ़िया बुजुर्ग है तो समझो दीपक जळियोड़ो है। यदि घर में बूढ़िया मायत है तो समझो घर में दियो है ताई माथे, दीपक करियोड़ो। माँ है तो घर में समझो दीपक है। यार माँ जी घर में नहीं है, समझो साहब, 8:30 बजे तक अगरबत्ती को है, है? दोरो है, दोरो। बाबो के मकड़ियां रा जाला है। मने ध्यान है बाबा। और भजन में समझावे रे भाई, सभी पुण्य भक्तों से मेरा निवेदन, काउंटर पर अपना नाम लिखवाना गौ भक्ति में। बहुत सुंदर आयोजन है आज गुलर की पावन धरती पर है। धन्यवाद भाई लूजी सारण और समस्त ग्रामवासी, सभी गौ भक्त। करणी करे नर क्यों डरे, करणी करे क्यों डरे? क्यों पिछताए? बीज भयानक सो। करणी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पिछताए? करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताए? अरे बीज बायो थू बावळिया रो, घर में आम कठाऊं ल्याए? घर में तो बावळियो बायो। हाँ? 5 बरो बेटो कोनी वियो और कने बियाण पर ले, थोड़ी बीड़ी खांच ले। ओ हो हो। अरे भला मिनख, थू तो गिटे रोग, ई छोरा नी हिकावे। बोले, नहीं, पी ले, पी ले। छोरो के कोन पीऊं। अरे पी ले रे, मुछ्यां आई, मुछ्यां। थारा एवड़ी लोन उठाई ले। ई टाबरां ने बिगाड़े। हाँ? देखो, जय हो, जय हो। अरे वाह भाई वाह, क्या बात। डूंगर भाई गुर्जर फ्रॉम किशनगढ़, वाह भाई वाह। किशनगढ़ की पूरी टीम पधारी है। सुनील बंजारा भी आया, हनुमान जी बुगालिया भी आया। अरे अठा रा जवाई है, पावणा है तो क्या बात है। पूरी किशनगढ़ की टीम का बहुत बहुत साधुवाद। सूरज भाई भी आया, सरदार मामा भी आया, बहुत बहुत धन्यवाद। सूरज भाई बंजारा की पूरी टीम का बहुत बहुत साधुवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हनुमान जी भी पधारिया है, डूंगर भाई, हनुमान जी, क्या बात। सुनील को एक बार आगे लाएं, सुनील बंजारा को आगे ले आएं, आगे से ले आओ, आगे से। वाह भाई वाह, धन्यवाद। पूरी किशनगढ़ की टीम का बहुत बहुत साधुवाद। एक बार इसको मंच पर ले आएं, सबके दर्शन हो जाएं। वाह भाई वाह। सुनील दुनिया के दर्शन नहीं कर सकता, लेकिन अपन सुनील को देखेंगे। सुनील कौन है? आखिर सुनील बंजारा है कौन? एक बार सुनील भाई पीछे घूमें आप, हाँ, नॉर्थ की तरफ, पीछे बैक साइड, हाँ, नॉर्थ की तरफ। हाँ, ये आप सफेद टोपी वाले भाई को देख रहे हैं, आप है सुनील बंजारा। तालियां बजाएं सुनील बंजारा के लिए। आप किशनगढ़ के रहने वाले हैं और मात्र आपकी उम्र 25 और 30 साल के बीच में है। आपने पूरा जीवन गौ माता को समर्पित किया है और रोड पे जाती हुई गौ माता ऊं भरियोड़ी जिण गाड़ियां रे मांयने 50-50, 100-100 गायां घाल्योड़ी ट्रकां रे मांयने, आडो फिर फिर रोड माथूं हाईवे जाम कराई कराई गायां छुड़वाई। एक बार जोरदार तालियां बजाएं भाई के लिए, जिसने गौ माता के लिए अपनी आंखों की रोशनी त्याग दी। आज भाई की नजर नहीं है, आंखें चली गई इसकी, आज ये दुनिया नहीं देख सकता, लेकिन आप लोगों के आशीर्वाद से, गौ माता की कृपा से सुनील आप बहुत जल्द तैयार होने वाला है। ये मैं मंच की ओर से आपको बहुत बहुत साधुवाद देता हूं कि आपके इस प्रयासों को मैं सलाम करता हूं। बहुत बहुत धन्यवाद भाई, पूरी किशनगढ़ की टीम को बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई डूंगर भाई, और आप है डूंगर भाई गुर्जर, पूरे दिन कांकड़ में बकरियां चरावे, ये डूंगर भाई गुर्जर पूरे दिन कांकड़ में बकरियां चरावे और शाम सुबह गौ माता वास्ते झोली फेरे पूरे किशनगढ़ में। पूरे किशनगढ़ में आप झोली घुमाते हैं, पूरे दिन बकरियां चरा के गायों के लिए रोटियां मांगते हैं, लूखी सूखी वे जण की झोली में नाखो, मैं गायां ने चराऊं। साहब, एड़ा एड़ा लोग धरती माथे मौजूद है, जणा आपणी गायां होरी है। हाँ? आपां तो 10 रुपया देवां जो म्हारे बाबा रो नाम भेळो बोल दे। अरे बाबा ने घिया ने 35 बर विया, कांई बोल दे, 10 रुपया में बाबो बोल दे। ओहो, बहुत बहुत धन्यवाद सुनील भाई, आप आराम से बैठिएगा। हाँ, बहुत बहुत साधुवाद। साहब, इनको देख के भी आप सीख सकते हैं, इनको देख के भी हमें बहुत बड़ा गर्व होता है कि इस उम्र में लगभग 100 से 500 के बीच में गौ माता ट्रकां में भरियोड़ी, जठे ऊपर नीचे गायां घाल्योड़ी ट्रकां रे मांयने, गायां ने हांस नी आतो, जठे किशनगढ़ में आडा फिर रोडां जाम कराई और गायां ने छुड़वाई। और जिस दिन लास्ट गाड़ी पकड़ी थी, उस दिन के बाद भाई सुनील की आंखों की रोशनी चली गई। लेकिन भगवान परमपिता परमात्मा से मैं यही कामना करता हूं, भगवान, इस सुनील भाई को एक आंखों की रोशनी दे दें आप, ताकि फिर से गौ माता की दुनिया में आए। लेकिन भाई मोळो नहीं है, घरे बैठो बैठो ही गायों री सेवा करे। आप आधी रात रा फोन कर दो, एम्बुलेंस तैयार। अरे इता भाई रा सपोर्टर है, इता भाई रा फैन है, इता भाई रा दोस्त है, एक फोन में 20-20 जणा भेळा हो जावे। बहुत बहुत धन्यवाद। प्रेम से बोलिए गौ माता की। हाँ, कैमरा वाला बैठ जाओ। माता पिता परमात्मा, माता पिता परमात्मा, थन मिले नहीं जीवा। जिसने करी माँ बाप की सेवा, उनका तो बेड़ा पार। जिसने दुखाई माता पिता परमात्मा बीरा मिले दूजी बार। माता पिता परमात्मा मिले न दूजी बार। अरे जिसने करी माता पिता री सेवा, उनका हो जावे बेड़ा पार। जो माता पिता री परिभाषा जाण लेवे कि माँ री परिभाषा कांई वे, पिताजी री परिभाषा कांई वे, वो धरती पर कभी गलत काम नहीं करया करे। महात्मा भजन में लिखे रे भाई, ए जी माता पिता री, अरे सेवा करनी, अरे तीर्थ गंगा। भगवान की, बोलो श्री गेला पीर बाबा की, बोलो गौ माता की, बोलो श्री हरनावा धाम की, बोलो धार्मिक नगरी गूलर गांव की। जय हो, जय हो। दादाजी बिराजो आप, बहुत बहुत साधुवाद आपने। भगवान थाने 1000 बरी उम्र देवे। जय हो। कुण कहे ट्रैक्टर मेसी है? जेसी ने ईगल ने पग पाछा दिरावे। हाँ, काई करे सोनालिका जॉन डियर। वाह भाई वाह। हाँ डूंगर भाई। हाँ, बस 5 मिनट। हाँ, 12 में 5 कम है। हाँ, ठीक याद आई है। सिर्फ 5 मिनट डूंगर भाई, बैठ जाओ, चाय ले लो आप। माता पिता की सेवा करणी तीर्थ गंगा मात रो। अठे दियोड़ो धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो। और कदी बेकार नी जावे, क्योंकि कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाए। ध्यान से सुनिएगा, चाय पीते रहे, आराम से सुनते रहे आप। कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाए, अरे 100 कोसां पीछे धरे मिले अगाड़ी। क्योंकि घर में चार हीर हली ले आओ ना, वे कदी बेकार कोनी जावे। चार पतरणा हला कर लिया घर में तो बेकार कोनी जावे, चार राली गुदड़ा ज्यादा कर दां तो बेकार कोनी जावे, कणी मेहमान आ जावे। तो बतावे आपणी कमाई कदी बेकार नी जावे। आज ई जागरण में बैठा हम, भगवान का भजन सुन लिया तो आ कदी बेकार कोनी जावेली जागरण का। हाँ, ये बैठ गया रे, एक रात खोटी कर दी, हालो रे घरां। भजन करियोड़ो, दान दियोड़ो कदी बेकार। ई धरती पर दो चीज बेकार कोनी जावे। गाड़ी, घोड़ा, कपड़ा, लत्ता, मकान, महल, मालिया, लेणा देणा, सब चीज है, सब जगह चोखी है, लेकिन दो चीज कदी बेकार नी जावे। एक तो भजन करियोड़ो, एक दान दियोड़ो। एक हुड़ो कोनी लागे, सब चीज के उदय आवे। आज सुणियो कि आज तक भजन करियो जगह उदय आयगी, सुणियो कदी दान दियो जगह उदय आयगी? कोनी आवे। ये दो चीज माथे सरकार टैक्स नी लगावे, पूरी गवर्नमेंट खप जिया ना तो भजन माथे और दान दियोड़ा माथे टैक्स नी लागे 18.5%। दो चीज री चोरी कोनी वे, एक तो भजन की रे दान की। दो चीज रो बंट कोनी वे, दान को और भजन को। हगो भाई जमी जगह हूँ बंट कराई, ठांव ठीकरा हूँ बंट कराई, गायां भैंसां का बंट हुजे, आटो लूण को बंट हुवे, लेकिन भजनां को कदी बंट कोनी वे। आ कोनी के राते गूलर में चार भजन हला हुण आयो, दो भजन म्हारे खाते में। सब चीज को ट्रांसफर वे, लेकिन भजनां को कदी ट्रांसफर कोनी वे, दान को कदी ट्रांसफर कोनी वे। इसलिए आ धरती माथे दो ही चीज बचोड़ी है, भजन और दान। बहुत पवित्र चीज है। दो घड़ी भगवान का गोविंद बोलो, गोपाल बोलो, दो भजन भगवान का सुण लो आप।